एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सभे कली हले बा करे जा कठोर हो। एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सभे कली हले बा करे जा कठोर हो। इश्क के इलाज नहीं जहरिया से होला, इश्क के इलाज नहीं जहरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला।